चलो जितना भी अवल तमाम छोट बड़ आयु बाबा दादा भौजी सबके गोड़ छू के प्रणाम है। और एक जयराम दादा कर यहाँ अवल उपस्थिति से हमें कर ये पूरा गारू कर धरती पावन हो गलक है, पावन से भी पावन हो गलक है। सबसे पहले मुख्य अतिथि जयराम दादा के जोहार करीला अभिनंदन है, स्वागत है। और उसी कर नाम से एगो स्वागत गीत है। हरे आदरणीय मुख्य अतिथि, हरे आदरणीय मुख्य अतिथि स्वागत करथि, आदरणीय मुख्य अतिथि अभी अभी हमारे मेहमान श्री चंदन बैठा जी, उनसे ग्रहण करें। हरे आदरणीय मुख्य अतिथि स्वागत करथि, आदरणीय मुख्य अतिथि स्वागत करथि, स्वागत करथि वंदन करथि रौरे मान के, स्वागत करथि वंदन करथि रौरे मान के। आदरणीय मुख्य अतिथि स्वागत करथि, आदरणीय मुख्य अतिथि स्वागत करथि, स्वागत करथि वंदन करथि रौरे मान के, स्वागत करथि वंदन करथि रौरे मान के। आदरणीय जयराम भैया, आदरणीय जयराम भैया स्वागत करथि, आदरणीय जयराम भैया स्वागत करथि, वंदन करथि स्वागत करथि रौरे मान के, वंदन करथि स्वागत करथि रौरे मान के। आदरणीय जयराम भैया, आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, नमन करती वंदन करती रौरे मान के, नमन करती वंदन करती रौरे मान के। आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, वंदन करती नमन करती रौरे मान के, वंदन करती नमन करती रौरे मान के। आदरणीय जयराम भैया, आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, आदरणीय जयराम भैया फूल गुच्छा देवाती, वंदन करती स्वागत करती रौरे मान के,